हेलो नमस्कार प्रणाम। कैसन बन आप सब। उम्मीद करते नहीं कि आप सब बहुत अच्छा हो खब। और आप सबके बता दी कि प्रमोद प्रेम यादव जी के और लगन स्पेशलिस्ट बहुत ही बड़ा गाना आ रहा बा, जो उनकी पटना में भैया के शूटिंग हो चुकल बा। गाना के बहुत ही बड़ा लेवल पर गाना बा और ये गाना आई 369 ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। भैया के सबसे पहले यूट्यूब चैनल पर पहला गाना आई रहे, जो ना गाना के नाम रहे याद। और ये चैनल पर भैया के गाना याद सबसे बड़ा बा। तो आप सब से ये विनती निहोरा बा कि आप सब एहू गाना के लगन स्पेशल गाना के आप सब प्यार दी और आशीर्वाद दी, बड़ा से बड़ा बनाई। और परी लागेलू एक तरफा इतिहास आप लोग कर दिल बानी, जौन 50 मिलियन क्रॉस व्यू बा 3-4 गो चैनल पे। NS म्यूजिक भोजपुरी पे भी 13 मिलियन क्रॉस कर गुल बा। तो एकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद। और हमारा चैनल पर आप सब नया बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, वीडियो में एगो लाइक कर दी, ताकि नया नया वीडियो जैसे हम डाली नोटिफिकेशन सबसे पहले आप सबके मिलत रही। लव यू।